छोकरी हो छोकरा, जोरदार। सीताराम जप ले, अब सिया राम। सीताराम जप ले, वृंदावन के मैना, सिया राम। वृंदावन के मैना, सिया राम। बुलाओ ना एला वो। भगवान जनम नी ले। कइसे? राम जनम के हेतु अनेका, राम जनम के हेतु अनेका। राम विचित्र एक से, राम विचित्र एक से, राम जनम के हेतु अनेका, राम जनम के हेतु अनेका। दुर्गा मैया की जय। राम जनम के कई कारण, भगवान एकरो सेती अवतार ले रिहिसे, हे ना? कैकेय देश में सत्यकेतु नाम के राजा, अउ सत्यकेतु नाम के राजा के दो पुत्र होइस, एक झन के नाम प्रताप भानु अउ दूसरा के नाम अरिमर्दन, हे नी? प्रताप भानु राजा बन गे, अरिमर्दन वो संरक्षक बन गे, अउ ओकर सचिव मंत्री के नाम धर्मरुचि रिहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। धर्मरुचि रिहिस देहा, भगवान नारायण के परम भगत रिहिस। ई कथा ला शंकर जी बतात हे, कोन ला? हाँ, पार्वती ला। महाराज, प्रताप भानु राजा ला तो श्राप मिले हे, ब्राह्मण मन सब श्राप दे दिस। काबर? भोजन में मांस परोस दिस हो, कोई भी माध्यम से हो, लेकिन श्राप तो प्रताप भानु ल मिल गे, तो वो राक्षस बन गे। अरिमर्दन वहू राक्षस बनिस, प्रताप भानु रावण बनिस, अउ अरिमर्दन रिहिस तेहा कुंभकर्ण बनिस। त ये धर्मरुचि का बनिस, जे भगवान ऊपर आस्था लगा रिहिस तेहा? कथे वहू ओकरे भईज बनिस हो, लेकिन मौसी दई गर्भ से जनम लिस हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओकर नाम विभीषण पड़िस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ अगले जनम में ओकर धर्म में रुचि रिहिस हे, भगवान में भक्ति रिहिस ना, त यहू जनम में ओला भगवान के चरणारविंद मिलही। त कइसे मिलही महाराज? कथे सुन किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। हमर दक्षिण कौशल में राज करत हे भानुमान, रानी के नाम चंद्रमती, अउ ओकरे बेटी के नाम भानुमती, जेला कौशल्या कथन, कौशल्या। ए गांव के नाम से बेटी महिल जाने जाथे, ओकर नाम पेड़ी नाम भानुमती, कौशल्या के। कइसे? त कौशल्या काबर किहिन? दक्षिण कौशल गे रिहिस, एकरे सेती कौशल्या किहिन। कइसे? गांव के नाम से बेटी महिल जाने जाथे, मान लो सारा गांव गे हे, ये सारा गही, अइसे कही। दुल्ला ल गे हे तेला हमरे गांव कथे, ये दुल्लहीन कही। त ओकर नाम उसने दुल्ला मुल्ला। गांव के नाम से बेटी महिल जानथे, त दक्षिण कौशल गे रिहिन हे, एकर सेती ओला कौशल्या किहिन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओकर नाम भानुमती रिहिस। भाई, ओतका बड़ परमात्मा राम के ओकर दई ए, तेकर नाम धर दिही वो, कोनो नी धरे, मर्यादा के बात ए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भानुमान राजा के बेटी भानुमती जब ले होश संभाले हे ना, तब ले शंकर जी के आराधना करत हे दादा। अजी 12 बरस, 12 बरस, अउ पूजे त्रिपुरारी। अउ घरदानी, अउ घरदानी, शिवा त्रिपुरारी। मंदिर में दीप जलते हैं। एला बजाव दाई ददा हो। उही मोर पावर हे, हमन आर्गन पेड नहीं, अक्की झनन, मरन चाहे बाँचन। हव, छत्तीसगढ़ में सब, हे नी, वाद्य यंत्र म कम मंडली खमी मन हवन, मैं बतात हँव। तहन सब आर्गन पेड देखे हो नहीं, अभी ढच्चक ढिकचिक चलित हे। छत्तीसगढ़ में हमी मन हरन दुए तीन ठन वाला बाजा, अउ तुमन ताली बजा देव, तहन अउ ज्यादा जरूरत नहीं मोर। तीने ठन बजई म अल्लर हो जाथन, ज्यादा ल का कर। कहीं ये बात तो हाथ ऊपर, तुंहर ताली बज गे, तहन आर्गन पेड हो गे, अउ ज्यादा ल का करबो।